नहीं हुआ तो एक जूलेखा नाम का पठान खड़ा होकर के उस मौत के रजिस्टर पर जाकर के अपने साइन कर देता है और कहने लगा कि बादशाह अकबर, बादशाह अकबर, अगर शर्त के अनुसार, समय के अनुसार मेरा यार पृथ्वी सिंह इस भरे दरबार में उपस्थित ना हो तो इसके बदले में मुझे फांसी पर चढ़ा देना, मैं मरने के लिए तैयार हूं, लेकिन पृथ्वी सिंह को जमानत दी जाए, वो अपनी मातृभूमि के दर्शन करके आना चाहता है तो उसे आजाद होकर के जाने दिया जाए। पृथ्वी सिंह को जमानत मिल गई। अपनी मातृभूमि के दर्शन करने के लिए वो पृथ्वी सिंह पहुंचता है। जब किरणमयी को पता चला कि पृथ्वी सिंह आज एक महीने के बाद में दरबारों के अंदर लौट रहे हैं, तो अपने पति का आरता करने के लिए उसकी घरवाली किरणमयी आरते का थाल सजा करके उनके सामने आ जाती है। लेकिन उस आरते के थाल को ठोकर से गिरा दिया। किस तरह से वहां पर पृथ्वी सिंह और किरणमयी के बीच में सवाल और जवाब होते हैं, इस रागनी को चिंतामणि और जयवीर भाटी दोनों सवाल जवाब के रूप में लेडीज और जेंट्स कलाकार के रूप में सुनाएंगे। एक बार जोरदार तालियां आपकी तरफ से कलाकारों के लिए हो जाए। कैसे बोला? आइए महाराज, आइए, आपके महलों में आपका स्वागत है महाराज। क्या कहा तूने? मैंने कहा कि आइए महाराज, आइए, आपके महलों में आपका स्वागत है महाराज। ना तो अब ये मेरे महल रहे हैं। हाँ। और ना मैं तेरे हाथ का स्वागत करवाना चाहता हूँ। लेकिन क्यों? क्योंकि मेरे यहाँ से जाने के बाद में पता नहीं तूने कितने क्या? यार दोस्तों के स्वागत सम्मान अपने महलों में किए हैं। महाराज, कैसी बात कर रहे हो आप? अच्छा। हाँ। मुझसे पूछ रही है कि कैसी बात कर रहा हूं मैं? मुझे तो ऐसा लग रहा है कहीं दिमाग हैंग तो नहीं हो गया आपका? मेरा दिमाग हैंग नहीं, मेरी तो जिंदगी भी हैंग कर दी तूने। पापण, दुष्टनी, कलंकनी, डायन, कलमुही, मेरी नजरों के सामने से दूर चली जा। लेकिन क्यों महाराज, ऐसा क्या कर दिया मैंने? तूने ऐसा काम कर दिया। कैसा? जिसे बताने और कहने में मुझे शर्म आ रही है। लेकिन मुझे भी तो पता चलना चाहिए, ऐसा कौन सा कांड कर दिया मैंने? तू खुद बता रही है कि कांड, जब तेरे मुख से आवाज निकल रही है तो मैं क्या बताऊं? महाराज, आपको बहुत अच्छे तरीके से पता है कि मैं आपको देखे बिना तो भोजन भी नहीं खाती। एक महीने नहीं था मैं, तू भूखी रही। पतली नहीं हो गई हूँ पहले से? पतली नहीं हो रही तू। और? अब तो तू पतली का बस पूछे मत ना। महाराज, मेरी तो समझ तू ना रही एक घंटे भी भूखी। मैं? हाँ। मैं बस एक ही रोटी खाती थी, वो भी आपका फोटो देख के। लग रहा जी आपको कि ये मेरे फोटो देख के ही खाना खाती होगी? लग रहा होगा ना? हाँ, लग रहा है। किस किस को लग रहा, बताइए एक बार हाथ उठा करके। देखा, कितने हैं मेरी सपोर्ट में। ये तेरी सपोर्ट में ना, ये मुझे ऐसा लगे ये तेरी आज के ओट में ही रहे हो यहाँ पे। नहीं, नहीं, मेरी बात सुनिए महाराज, मेरी समझ में ही नहीं आ रहा कि क्या गा रहे हो आप। तेरी समझ में सब कुछ आ जाएगा। पहले मेरी बात सुनिए, मैं कुछ पूछना चाह रही हूँ आपसे। क्या पूछना चाह रही है? सुनिए। कहिए। हेलो। मैं समझी ना भरतार मेरे, तू किस तरिया मुंह फेर चल्या। अरी खप्पर भरणी। हैं? तू बहुत खप्पर भरणी है। मैं? हाँ। सुन खप्पर भरणी डाण तेरी, हाँ। सूरत पे माटी फेर चल्या। समझी ना भरतार मेरे तू किस तरिया मुंह फेर चल्या। अरे खप्पर भरणी डाण तेरी, सूरत पे माटी गेर चल्या। बात समझ में आ रही। जब काल नहीं, हाँ। जब काल नहीं तो बता कहाँ मेरे क्या? मटका और कटारी। ओ जब काल नहीं तो बता कहाँ मेरे मटका और कटारी। और थारी रिश्तेदारी का रे, थारी रिश्तेदारी का मन्ने साजन पता बेर चल्या। हो किरणमयी, हाँ। अरे किरणमयी बदमाश चलण तेरा, ना, ना, ना। बड़ा जबर को समझी ना भरतार मेरे, तू किस तरियां को फेर चला। हाँ। खप्पर भरणी डाड़ तेरी, ओहो। सूरत पे माटी गेर चला। ओ खप्पर भरणी डाड़ तेरी, सूरत पे माटी गेर चला। तू ये कह रही है तेरी कुछ समझ में नहीं आ रहा? कुछ भी समझ में नहीं आ रहा। और जिस बात की टेंशन ले रहे हो ना, आपके जाने के बाद महल में आपकी बुआ जी आई थी। सुनाइए। ये कह रही है कि तू कुछ भी नहीं जानती। जी। मैं सब समझ जाऊंगा कि हाँ, हाँ। महलों के अंदर मेरे पटका और कटारी रखे हुए थे, मेरे वो पटका और कटार ला करके मुझे दे दे। अच्छा। बिल्कुल मेरी समझ में सारा रोग आ जाएगा। वही बात मैं आपको समझा रही हूँ महाराज, कि जिस बात की आप टेंशन ले रहे हो, हाँ। उसकी कोई टेंशन लेने की जरूरत नहीं है। क्यों? क्योंकि आपके जाने के बाद महल में आपकी बुआ जी आई थी। मेरी बुआ? हाँ, मतलब कि फूफी। फूफी तो तुम्हारी यहाँ भी होंगी। ये जोड़ी वाले तुझे लठियान से रोलेंगे। नहीं, नहीं, मुझे कोई नहीं रोलने वाला। हाँ, तुझे बताए दे रहा हूँ। नहीं। मेरी बुआ तो यहाँ पे जोड़ी में ही थी, वो तो गई नहीं है वहाँ पे गांव में। अरे, बुआ जी गई थी तेरी। बुआ जी तो कटाई पिटाई में यहाँ पे ही काम हिल्ले में लगी हुई थी। और मुझसे पटका और कटारी मांग रही थी, कह रही थी कि घर में कोई ब्याह शादी का कार्यक्रम है। क्यों जी, लग रहा जी आपको ये झूठ बोल रही है ना, बोल रही सरासर? नहीं बोल रही मैं झूठ। तू झूठ बोल रही है, मेरी कोई बुआ नहीं आई महल के अंदर। महाराज, आपकी कसम, सच कह रही हूँ मैं। मेरी कसम भी तू झूठी खा रही है। मेरी कोई बुआ नहीं आई, आया होगा तो तेरा फूफा आया होगा कोई ना कोई। मेरा फूफा? हाँ। अच्छा, मेरा तो कोई फूफा ही नहीं है दुनिया में। तेरा ही फूफा आ सके, वरना मेरी बुआ ऐसी नहीं है कि जो आकर कर वो भी पटका कटार मांग के ले जाए। सुनिए मेरी बात। कह दे। अरे बुआ आपकी को दे दी पिया पटका और कटारी मैं। मेरी पटका और कटारी दी तने शेर खान को यारी में। मेरी पटका और कटारी दी तने शेर खान को यारी में। अरे है संशय में घात पिया, ना समझी बात तुम्हारी मैं। अरे परसों फांसी, सुन, परसों फांसी टूटूंगा, अब मुजरिम हूँ सरकारी में। हो परसों फांसी टूटूंगा, अब मुजरिम हूँ सरकारी में। और म्हारी दुनियादारी में कोई साजन कर अंधेर चल्या। हाँ, क्या कह दूं? हाँ। देखे, क्या कह दूं, विश्वास तेरा मेरी हर काया का ढेर चल्या। भरतार मेरे तू किस तरियां मुंह फेर चल्या। खप्पर भरणी डाड़ तेरी, हाँ। सूरत पे माटी गेर चल्या। खप्पर भरणी डाड़ तेरी, सूरत पे माटी गेर चल्या। मैं तेरी झूठी बातों में आने वाला नहीं हूँ। अच्छा। पापण हत्यारी, ऐसे ऐसे नाम दे रहे हो मुझे, लेकिन मेरे ऊपर तन्नक भी विश्वास नहीं कर रहे आप। विश्वास तो तूने छोड़ा ही नहीं है। अच्छा। मेरे जाने के बाद में तूने इस तरह का किस तरीके का? इस तरह का व्यवहार महलों के अंदर रखा। हाँ। कि जी तो ऐसा कर रहा कि तेरी नाड़ को काट करके चला जाऊं यहाँ से। महाराज, जितनी देर से महल के अंदर आए हो, सिर्फ एक ही बात की रट लगा रखी है कि शेर खान, शेर खान, शेर खान। लेकिन मुझे तो ये भी नहीं पता कि शेर खान खाने की चीज है या पीने की चीज है या फिर ओढ़ने की चीज है। अब तो शेर खान के लिए भी ये पूछ रही है कि खाने की चीज है, पीने की चीज है, पहनने की चीज है, ओढ़ने की चीज है। आखिर क्या चीज है? अच्छा। हाँ। शेर खान इस्तेमाल करने की चीज है। लेकिन कोई इस्तेमाल नहीं किया मैंने कोई चीज। अच्छा, कुछ के हाथ इधर को चल रहे कि शेर खान ही बैठा। मेरी बात सुन ले। सुनाइए। तू सब बातों को जानबूझकर अनजान बनने की कोशिश ना महाराज, मैं सच में दिल से कह रही हूँ, मैं आपकी कसम खा के कह रही हूँ, कोई नहीं आया महल में, चूहे का बच्चा भी नहीं आया। अब बेड़ा डूब गया। जो महलों के अंदर इतना बड़ा तू झूठ बोल रही है अपने पति से कि महलों के अंदर चूही का बच्चा भी नहीं आया। चूही का बच्चा भी नहीं आया। महलों के अंदर तू अपने मुख से बता रही है कि मेरी बुआ कह रही थी, मेरी कोई बुआ है ही नहीं, लेकिन मेरी कोई बुआ आई भी नहीं महलों के अंदर। मतलब कहने का कोई जेंट्स नहीं आया। लठिया आ रही है देख अब कोई। महलों के अंदर तो बड़े बड़े बिलाव दाग के गए हैं, तू चूही के बच्चे की बात कर रही है। बिलाऊ तो मैंने देखे ही नहीं आज तक। देख ले, ओ बैठा पीछे। ओ। दिख रहे इसके सैन और नैन। दिख रहे हैं सब चीज। हाँ। सुनिए। जब से तुझे ही देख रहा है अभी। भाई कौन? तेरे अलावा मुझे तो ना पकड़ाए इसने 10 रुपया। क्योंकि ये ले लो तुम भी। ना तू यही है दे। यही है दे तू। तुम हल्के में मत लो अपने आप को। हल्के में काम तो मेरी तो जिंदगी झंडी कर दी। नहीं, नहीं, सुनिए मेरी बात। कह। अरे कौन शेर खां क्या जानू, कहूँ कसम आपकी खा के। तू यार शेर खां, हाँ। उस यार शेर खां को बैठी है दिल में डांड छुपा के। अरे यार शेर खां को बैठी है दिल में डांड छुपा के। और महासती पतिव्रता पै के फायदा बलम लगा के। मेरी जान खपा दी, मेरी जान खपा दी डांड तने, हाँ। पतिव्रता ढोंग रचा के। नहीं महाराज। मेरी जान खपा दी डांड तने, पतिव्रता ढोंग रचा के। कोई दुश्मन मौका पाके, कोई दुश्मन मौका पाके म्हारे रस्ते में सूल बखेर चल्या। अब कहीं मुंह फेरी, हाँ। अब कहीं मुंह फेरी घूम तेरे पे नारायण कर मेहर चला। समझी ना भरतार करे तू, किस तरिया मुंह फेर चला। अरे खप्पर भरनी डांड तेरी, हाँ। सूरत पे माटी गेर चला। खप्पर भरनी डांड तेरी, सूरत पे माटी गेर चला। महाराज, बार बार ये कह रही है, मैं पतिव्रता हूँ, पतिव्रता हूँ। 100 के 100% पतिव्रता हूँ। इतना सा भी, तो कहीं जगह नहीं पाएगी। इतना सा भी लूज पॉइंट नहीं है मेरे अंदर। अच्छा। हाँ। तू सोच रही है अब तू 4 दिन से इन चुकटी पुकटी ने घाल के मांग में सिंदूर भर के तू पतिव्रता बन गई? बात वो नहीं है महाराज, जब से शादी हुई है जब से पतिव्रता हूँ। शादी करी कहाँ, हमने तो आज तक लड्डू ना खाए तेरे ब्याह के। तुम अब खा लेना। अच्छा। तुम, मैंने इनवाइट नहीं किए थे ना। माँ से जी लड्डू इतना खाए, बर्फी ने तू खा रहा। बर्फी भैया, मुझे तो फांसी खवा रही है ये, मुझे काहे को लड्डू बर्फी खवा रही है? ऐसा बर्फी खाई साबिर की, गलत कहे मत। हाँ, झूठ बोलना पाप है। वो तो वैसे ही दिए स्टाफ में। अच्छा। जेल से छुटी आए हो ना, अक शेर खान या मार खवाए। Hello, hello. Clear से कर, भाई, क्लियर से कर। और जो साजन से द्रोह करें, उन वीरों की हो बुरी गति। तेरी सब खुल गई है, तेरी सब खुल गई है पोल, बणे थी तू राजा रघुपति चंद्रवती। तेरी सब खुल गई है पोल, बणे थी तू राजा रघुपति चंद्रवती। और गवाह मेरे हैं लड्डन सिंह, मैं बोलूं कोन्या झूठ रत्ती। रत्ती भर झूठ नहीं बोल रही, न्यू कह रही है कि मेरे गवाह लड्डन सिंह हैं। जी। लेकिन अगर मेरी लाइन भी अच्छी लगे, सच्ची लगे, मौके की लगे, भैया ताहिर, मौके पे तो लगण ही ना दे रहा दिखे आज। सच्ची लगे, अच्छी लगे, अगर मौके की लगे तो ताली बजा करके सम्मान बढ़ा देना कलाकारों का। क्या कहा तूने? सुनिए। अरे गवाह मेरे हैं लड्डन सिंह, मैं बोलूं कोन्या झूठ रत्ती। फिर तेरी जांघ, क्या? फिर तेरी जांघ, फिर तेरी जांघ पे तिल देख्या कैसे शेर खान ने सींग सत्ती। फिर तेरी